थौंया 248क्वःगु नेवाः मिजोः ज्वनाः जि शान्तराज शाक्य उपस्थित जू वये धुन। मिजोःया सकल नियम पासापिन्त लसकुस नापं ज्वजलपा यानाच्वना। वंगु ज्याझ्वः न्यनादीपिं सकल पासापिन्त विशेष सुभाय् देछानाच्वना। वंगु ज्याझ्वः 28म्हेसिनं लाइक यानादीगु, 27म्हेसिनं शेयर यानाः, अले 18म्हेसिनं चाहिँ कमेन्ट यानादीगु। थीथी स्टिकर व भिन्तुना ज्वजलपा च्वयादीपिनि नां थुकथं दु। हरिकृष्ण बिन्दुकार, रिता महर्जन, रामेश्वर श्रेष्ठ, निता तुलाधर, मनराजा नकर्मी, राजु सिक्राकार सिंगर, रवि जोशी, रमेश कपाली, प्रतिमा बज्राचार्य व सीताराम महर्जन। सीताराम महर्जनं भिन्तुना नं देछानादीगु जुल। उखुन्हु न्हूगु दँया लसताय् नापं उकलं ज्वजलपा नं च्वयादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थौं बछलाथ्व पारु सञ्चरबार। थौं सन्ध्याकालय् पुचःय् दय्काच्वंगु रथय् बुंगद्यः बिज्याकी। थनिं पिन्हु खुन्हु पुचःनिसें बुंगद्यः सालाः गाःबहालय् न्यंकी। आः यलय् बुंगद्यः जात्रा थ्यंगुलिं आः थौं दकलय् न्हापां बुंगद्यःया जात्राया म्ये छपु न्यनादिसँ। थ्व म्ये च्वयाः लय् तयाः अले हालातःम्ह गोपाल महर्जन खः। बुंगद्यः स्वः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं। हँस्ते हँस्ते थया बुंगद्यः साः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं। थिमे बाजा उज्या थाना, गुर्जुया पल्टन न्ह्यःन्ह्यः तया। थिमे बाजा उज्या थाना, गुर्जुया पल्टन न्ह्यःन्ह्यः तया। ल्वःल्वःबना प्याखं हुला, झःझः धाय्क वने नु पासापिं। ल्वःल्वःबना प्याखं हुला, झःझः धाय्क वने नु पासापिं। बुंगद्यः स्वः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं। हपाः बियाः खिपः साला, ल्यासेपिं नाप मिखा ल्वाका। हपाः बियाः झंगः साला, ल्यासेपिं नाप मिखा ल्वाका। लय्‌लय्‌ताया न्हिला न्हिला, न्ह्याइपुसे च्वंक वने नु पासापिं। लय्‌लय्‌ताया न्हिला न्हिला, न्ह्याइपुसे च्वंक वने नु पासापिं। बुंगद्यः स्वः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं। हँस्ते हँस्ते थया बुंगद्यः साः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं। हँस्ते हँस्ते थया बुंगद्यः साः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः वने नु पासापिं, बुंगद्यः स्वः। गुंगेगु साग न्ह्याइपुसे च्वंगु मी धुंकाः द थन्थाय् छगू खँ लुमंसे वयाच्वंगु दु। आः थ्व हे चाहिँ नि अक्षय तृतीया खुन्हु झी सकसियां यःम्ह पति मदन कृष्ण श्रेष्ठया जन्मन्हि खः। वय्कः बू धइगु चाहिँ नि 2007 साल अक्षय तृतीया धकाः चाहिँ नि वय्कलं धाःगु खँ जितः थौं तक नं झसझस लुमंसे वयाच्वंगु दु। थ्व खँ चाहिँ नि जिं वय्कःया गनं सफुतिइ माला मस्वसे जितः लुमंकथं धयाच्वना। आः थ्व हे चाहिँ नि अक्षय तृतीया थ्व धइगु चाहिँ नि सोमबार खुन्हु वय्कःया चाहिँ नि जरबनी लानाच्वन। जरबनी चाहिँ नि गोडबुढी धकाः धायेबलय् वय्कः चाहिँ नि 76 दँ क्यंगु जुयाच्वन। आःयाके 77 दँ दइगु जुल। वय्कःया जरबनी नं, जरबनी मखु, जंक्व याये नं त्याःवःगु जुल हला। आः वय्कःया चाहिँ नि जन्मन्हि लुमंसे वःगुलिं वय्कःयात भिंतुना बियाः वय्कलं हालातःगु छपु म्ये न्यनादिसँ। अन्ति दु अय्‌ला बुलु हुलु नं ब्यु, अन्ति दु अय्‌ला बुलु हुलु नं ब्यु। जाय्‌का सलिंचा, जाय्‌का सलिंचा, जाय्‌का सलिंचा, जि उकी कुना ब्यु। अन्ति दु अय्‌ला बुलु हुलु नं ब्यु, अन्ति दु अय्‌ला बुलु हुलु नं ब्यु। छं ल्हुइवं अय्‌ला, छं ल्हुइवं अय्‌ला, नुगलं सवाति। छं ल्हुइवं अय्‌ला, नुगलं सवाति। थः हे नुगः छं, थः हे नुगः छं, थः हे नुगः छं, सलिखय् लुना ब्यु। अन्ति दु अय्‌ला बुलु लुना ब्यु, अन्ति दु अय्‌ला बुलु लुना ब्यु। अय्‌ला मदय्‌कं रस छुं मताजु, अय्‌ला मदय्‌कं रस छुं मताजि, अय्‌ला मदय्‌कं रस छुं मताजु। लुइम्वाय्‌क ताक्व, लुइम्वाय्‌क ताक्व, लुइम्वाय्‌क ताक्व, छ उकी दुना ब्यु। अन्ति दु अय्‌ला बुलु लुना ब्यु, अन्ति दु अय्‌ला बुलु लुना ब्यु। थौं तक लुनादु, खन्ति दु अय्‌ला बुलु लुनाब्यु। जाय्‌का सलिंचा, जाय्‌का सलिंचा, जाय्‌का सलिंचा, जि उकी कुनाब्यु, खन्ति दु अय्‌ला बुलु लुनाब्यु, खन्ति दु अय्‌ला बुलु, बुलु लुनाब्यु, बुलु लुनाब्यु। मदन दाइया जनवाणी लुमंसे वये खतं काचाकाचां वय्‌कःया म्ये हाय्‌के मास्ति वःगुलिं उखुन्हुया ल्याखय् वःपति कमेन्ट थन ब्वनेगु बाकी हे दयाच्वन ला। आः थौं वया चाहिँ नि कमेन्ट जिं ब्वनेत्यना। दकलय् न्हापां रमेश कपालीजुं चाहिँ नि छगू कविता धाये ला, म्ये धाये ला, उकथं च्वयातःगु दु, न्यनादिसँ। व वःगु मखु, अथेसां जिगु मनं आश त्वःतूगु मखु, छन्त ला गथे मवइ धइगु मनं तुनाः पियाच्वनागु। व वःगु मखु, अथेसां जिगु मनं आश त्वःतूगु मखु, छन्त ला गथे मवइ धइगु मनं तुनाः पियाच्वनागु। गथे ल्वःमंके कन्हय् पक्कां वये धाःगु वचन, गथे ल्वःमंके कन्हय् पक्कां वये धाःगु वचन, पिपिं मवयाः अनेक तनेक खँ वाःगु थ्व मन। आः वइ मखुत जुइ धकाः धाये मफुगु ई थ्व, आः वइ मखुत जुइ धकाः धाये मफुगु ई थ्व, लिक्क च्वं वइगु आश तं हे मतंगु छेँ थ्व। लिक्क च्वं वइगु आश तं हे मतंगु छेँ थ्व। थ्व जुल चाहिँ नि रमेश कपालीजुया चाहिँ नि कविता। रमेश कपालीया चाहिँ नि कविता अर्थात् म्ये धुंकाः आः अमृत रत्न शाक्यं चाहिँ नि थुकथं च्वयातःगु दु। ज्वजलपा, मांया ख्वाः स्वयेगु लसताय् सकसित भिन्तुना। थुगु वाःया मुक्तक धकाः वय्‌कलं मुक्तक छता नं छ्वयाहयातःगु दु। मुक्तक धाल ला अप्वः यानाः चाहिँ नि प्यज्वः जुइमाः ला, प्यज्वः जुल ला चाहिँ नि ब्वनेत नं छिनी। अले आखःग्वः नं उकथं उकथं जुल धकाः धाःसा ब्वनेत यक्व हे छिनी। आः थ्व कविता मुक्तक ब्वनेत अःपु थें ताः ला, थुकथं च्वयातःगु। छ लुमनेवं स्वरे जितः वल हिक्क हिक्क। छ लुमनेवं स्वरे जितः वल हिक्क हिक्क, च्वने खनीगु पक्का जुल छ नाप लिक्क लिक्क। च्वने खनीगु पक्का जुल छ नाप लिक्क लिक्क, मतिना झीगु थुलि क्वातु फेभिकलं तिके म्वाः। मतिना झीगु थुलि क्वातु फेभिकलं तिके म्वाः, नुगःया खँ नुगलं थू, उकिं छ दइ सदां सतिक सतिक। नुगःया खँ नुगलं थू, उकिं छ दइ सदां सतिक सतिक। थ्व जुल अमृत रत्न शाक्यया चाहिँ नि मुक्तक। थौं अमृत रत्न शाक्यया चाहिँ नि बाखं ब्वनेगु यलय् कार्यक्रम नं तयातःगु दु। अले न्हिनय् ला छिकपिं नं चाहिँ नि लाःसा स्वःझाःसां ज्यू। आः थ्व धुंकाः जयप्रकाश शाक्यजुं थुकथं च्वयातःगु दु। ज्वजलपा शान्तराज दाजु, थुगुसी भचा ताःई लिपा थ्व लोकंह्वाःगु नेवाः म्ये ज्वः न्यनाच्वना। मांया ख्वाः स्वयेगु दिं वयेत्यंगु जुयाः ई व बखतत ल्वय्‌क म्ये हाय्‌केगु छःपिनिगु विशेषता खः। थ्व ज्याझ्वलय् नदिम शाक्य व एन्जेला श्रेष्ठया न्ह्याइपुगु ज्वःमि पलेसा भुलय् जुयाः मेगु हे म्ये हाय्‌का बिज्यात। खः, छकः निकः उखे थुखे लाये फु, छुकं मरु मेगु ग्वालय् भिंका बिज्याइ धइगु भलसा कयाच्वना। जय नेवाः म्ये ज्याझ्वः धकाः चाहिँ नि जयप्रकाश शाक्यजुं च्वयादिल। जयप्रकाश शाक्यजु, छिसं धयादीगु पति चाहिँ नि नदिम शाक्य व एन्जेला श्रेष्ठया म्ये जिं गल्तीवश अके चाहिँ नि हाय्‌के लात खनी ला। तर थ्व सुनां हालातःगु धइगु चाहिँ नि जिं थन धाये मफुत, अय्‌जूगुलिं थः कन्फ्युज जुयाच्वन। तर मेगु पति नदिम शाक्यया नं म्ये हाय्‌कूगु दु नि अके। व ला ठीक हे जू जिं मांया म्ये ला। छिगु चाहिँ नि कमेन्टय् ला यक्व यक्व सुभाय् दु। थथे राजवीर डंगोलजुं न्हूगु दँ विक्रम सम्वत 2083 व बुंगद्यः जात्रा माता तीर्थ अमैया भिन्तुना, छितः नं भिन्तुना दु। थथे न्हूदँया न्हापांगु न्हि अथे धइगु वैशाख 1 गते खायु संल्हु तोखाय् सपन तीर्थय् बहः धकाः च्वयातल। थ्व जिं उच्चारण मिले मजुइफु। बहः धइगु निपु खुसिया द्वहंबानय् पनातःगु धकाः च्वयादीगु दु। सपन तीर्थ बहः फुगुलिं म्वः ल्हुतुके दक्व ल्वय् खँ त्वःती धइगु धापू दु। जनविश्वास नं उतिकं दु। उकिं आपालं मनूत तापाकं तापाकंनिसें वयाः जात्रा न्यायेकाः म्वः ल्हुया वनी। सकलसित तोखाय् सपन तीर्थय् म्वः ल्हू झायेत इनाप दु धकाः चाहिँ नि राजवीर डंगोलजुं च्वयादीगु जुल। वय्‌कः चाहिँ नि तोखाय् च्वंम्ह पति छम्ह सक्रिय भाजु जूगुलिं वय्‌कलं अन खँ नं जानकारी बियादिल। आः जि नं अन तोखाय् न्हापा छकः वनागु दु। म्वः ल्हुया मवःसां चाहिँ नि ख्वाःसं सिलाः ला वइगु दु ला। वय्‌कःया कमेन्टय् ला यक्व यक्व सुभाय्। थौंयात कमेन्ट ब्वनेगु ज्या थन हे क्वचाल। कमेन्ट यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः कमेन्ट धुंकाः चाहिँ नि झीसं स्वाकं म्ये हाय्‌केगु पति ग्वसाः यानागु दु। आः थ्व हाय्‌केत्यनागु म्ये मय्‌जु गन वनेत्यना धाःगु पति म्ये खः। थुकी च्वयातःगु कथं सिंगर प्रवेशमान शाक्य, अले रिता महर्जनया सः धकाः च्वयातःगु दु। जितः थन भचा शंका जुल, थ्व प्रवेशमान शाक्यया सः हे खः ला मखु ला धइथें नं च्वन ला सा, थ्व जिगु द्वंवं नं जुइफु, ठीक नं जुइफु, द्वंसा चाहिँ नि छिकपिन्सं कमेन्ट यानादिसँ, जानकारी बियादिसँ। थ्व म्ये च्वयातःम्ह पति बुद्ध शाक्य, अले संगीत बुद्ध साय्‌मि धकाः च्वयातःगु दु। न्यनादिसँ, म्ये न्ह्यइपुसे च्वं। गन वने त्यनागु मय्जु, न्ह्याबलें न्ह्याथाय् वंसां याबलय् जिं छन्त तय्जु। भाजु, ए भाजु, न्ह्याबलें न्ह्यागु भाजु, सुख दुःखया पासा, थौंनिसें जिम्ह भाजु। मय्जु। ए भाजु। स्वयम्भुवा बालाजु, नुरे छकः वने चाह्यु, गुहेश्वरी वा पशुपति, गुहेश्वरी वा पशुपति, द्यःयात नं धाये तय्जु। मय्जु, मय्जु, मय्जु। ए मय्जु, ए मय्जु। गन वने त्यनागु मय्जु, न्ह्याबलें न्ह्याथाय् वंसां याबलय् जिं छन्त तय्जु। भाजु, ए भाजु, न्ह्याबलें न्ह्यागु भाजु, सुख दुःखया पासा, थौंनिसें जिम्ह भाजु। गन वने त्यनागु मय्जु, न्ह्याबलें न्ह्याथाय् वःसां यावय् जिं छन्त तय्जु, मय्जु। ए भाजु। आः छपु मेगु हे कथंया म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये च्वयाः संगीत तयाः हालातःम्ह भूपेन्द्र बज्राचार्य। फाइदा गुलि जुल त? टेन्सन हे काये म्वाः। अय्सा हिसाब यायेमाः। दां, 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 संसार चले जुइ दां। दां, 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 संसार चले जुइ दां। दां, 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 संसार चले जुइ दां। छिपिं स्वम्हं दँ, ब्याज गुलि इनेमाल खँ, काइपिं दु न्याम्ह, काय्बी माःगु दक्वं लुमं। लुमं चिकंचा। कासा मुसा वय् ला त्वँ। ध्यबा दु ब्रिफकेस न्हुँ। तसकं न्ह्यइपुसे च्वं। दां, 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 दां। ध्यबा दां, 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 दां। थ्व ब्याज चिकंचा। छिगु हक चा। थ्व द्यःया पुर्जा। थःसं वल थःचा। दां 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 दां। सेवा दां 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 दां। न्हूसिं पर्सिं ककःचा ब्याज बिल्लासे चां। मब्यूनि वरदां ल्यामि मसे चां। छिपिं हुँ, ज्वः खुँ, ध्यबा ता मब्यूसा ता बन्दुक का, ल्हातय् का, कासा का, ध्यबा ज्वना वा। जिगु नां खः से, जि दक्ष ध्यबा नये। ध्यबा छिंकेगु खःसा, म्हितेवा क्यासि नये। से, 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 से। से, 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 से। छं न्ह्याम्हसिगु ध्यबा नःसां नये फइ मखु जिकं ज्यू दां। छं धाये मते बी मखु म्हां। वा का हेते म्वाः, का बी मखु जिकं ज्यू दां। ओ हिसि मदुम्ह से, छ सत्य खः कि वँय्? छं फुइँ अप्वः जुल कि जिं छन्त चुइके बँय्। से, से, से। ओ असिधिम्ह से, थुइका थुइके मफुम्ह दँय्। छंगु पहः थथे जूसा जिं छन्त थ्यंके लँय्। से, से, से। ओ से, धेर फुक्कं बँय्, जिकं ज्यू ल्हाः नल कि छं जुइ वँय्। ओ से, धेर फुक्कं बँय्, जिकं ज्यू ल्हाः नल कि छं जुइ वँय्। पहिला छन्त मां वल, अले धाः वल, अले काः वल, काः वःपिन्त छं दाइ हल, छु छु दाइ हल। फुइँचाति छंगु हायु जुल, मनू छ वँय्, नां छंगु से, च्वले छंगु क्वँय्, फ्यतु बँय्। जिकंचा, ए से, आः छं जिगु दां ब्यु। जिं दां बी फइ मखु। दां बी फइ मखुसा, छंगु क्यासिनय् जिकं ज्यू नां ब्यु। ज्यू जिकंचा, थ्व क्यासिनय् छंगु दु। जिकं ज्यू ध्यबा नये थाकु। ज्याझ्वःया दकसिबय् लिपांगु छपु म्ये न्यनादिसँ। म्ये चाहिँ नि दुखान्त म्ये खः। म्ये च्वयातःम्ह पति दुर्गालाल श्रेष्ठ, हालातःम्ह किरण प्रधान, लय् न्ह्यू बज्राचार्य। याकनं थुलि याकनं धाःगु पति म्ये। याकनं थुलि याकनं गबलय् छन्हला छकः दना वइ। उगु दिनया सुथ नापना छन्त जि मन्त धकाः कां वइ। गन गन सी बाजना याकनं थुलि याकनं गबलय् छन्हला छकः दना वइ। उगु दिनया सुथ नापना छन्त जि मन्त धकाः कां वइ। गन गन मासि बाजंना, याकनं तुलि याकनं। छंगु छेँक्वं गबलय् जि सिथं हइ, झ्याः चाय्‌काः छं स्वयेब्यु। छंगु छेँक्वं गबलय् जि सिथं हइ, झ्याः चाय्‌काः छं स्वयेब्यु। न्यनकी सुनानं अय्‌लाःगु लु छम्ह सुलिमलि हावन धइब्यु। ख्वबि व साख्वाः सुचुकाति जक हुया छ्वइब्यु छं गाच्वंत, हुया छ्वइब्यु छं गाच्वंत। याकनं तुलि याकनं। जिगु सिमा उना ल्यंगु खरानी दिपय् अथे तुं ख्वया च्वनेब्यु। जिगु सिमा उना ल्यंगु खरानी दिपय् अथे तुं ख्वया च्वनेब्यु। सिसा प्यासा मसिनि धकाः छंगु लँय् स्वया च्वनेब्यु। झिझादंगु थ्व दिपया मुलय्‌सा नापलाये तिनि जि हाकनं, नापलाये तिनि जि हाकनं। याकनं तुलि याकनं। गबलय् छन्हलं चाय्‌का दना वइ, उगु दिनया सुथ न्हापना। छन्त जि मन्त धकाः कं वइ, गना गनासि बाजंना। न्यनाच्वनादिल थौंया 248काःगु नेवाः म्ये ज्याझ्वः। थ्व ज्याझ्वः थौंयात क्वचाले धाःसां ज्यू, लिपि सञ्चरबार हाकनं नापलाये। उबलय् तकया लागि थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ।